आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा। ना तो यही अंगना डहर मुंह करके सब कपड़ा मन ला बनाही, तब मस्त बल्लू डहर पीछू करके, चाहे जीवन डहर पीछू करके। हाँ, ठीक है। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा। हाँ, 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 हाँ। अब कमेंट करा भाई। अच्छा, ठीक है, और उठी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जल्दी जल्दी आवा भाई, लाइव में जुड़ा। नहीं, गिलास में, गिलास में। अभी तक पानी में फिर लोकल असन मत बनवा। अउ मस्त बनवाबे त का कहिथे, तो ऊपर म घर नहीं बनही त सेफ्टी का बकायदा अपन झोला बनवा। हैं? बने 30, हाँ, 50,000 लगी जाही ओमा। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा। हाँ। हाँ, जतका खर्चा आ जाए। अब ईंटा ह लगही नहीं, ओही म ईंटा लगही नहीं। हाँ, जतका लग जाओ घर में ईंटा, जैसे जुन्ना तुम्हार घर में लगिस हे बस इसमें। मत फोड़ दे। जी, हेलो, हेलो। और बतावा, सब बढ़िया, बढ़िया? हाँ, तो ही पास्ता बने कर घर के घर आदमी है, और अपन मच्छा वाली भी होगा। हाँ। कमेंट करो भाई। हाँ, हाँ। क्या कर रहे हो आप? कुछ नहीं, मैं बैठे हूँ। क्या सब्जी खाए हो? मैं, हाँ, का सब्जी खाए हूँ? बड़ी आलू। आप बताओ, आप मन के खाना पीना हो गए? गोपाल नेताम, हेलो, हेलो जी। और बताओ, सब बढ़िया, बढ़िया? मनी जी, जी मैडम, हेलो, हेलो। कहाँ से हो? हमन बिलासपुर, छत्तीसगढ़ से हन। अउ बतावा, आप मन कहाँ कहाँ से हव? खाना पीना हो गए? और ते का सब्जी खाए हस, नारायण? मनी। अंदर करो, अंदर करो। हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन जी। अउ बतावा, आप मन सब बढ़िया बढ़िया? हेलो राजू भाई, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? छत्तीसगढ़, अच्छा, हाँ, बिलासपुर छत्तीसगढ़। गोभी आलू, अच्छा। हमार नाम लेबे आरोही लक्की, अच्छा, तो नाम आरोही नाम है। फोड़ देने में साइड साइड में निकल गई पूरा। अच्छा, ते पाकिस्तान के हस। हमर नाम ले लो आरोही। लक्की के नाम आरोही है का? लक्की। बिलासपुर किधर है? छत्तीसगढ़ में है भाई, गोपाल भाई, बिलासपुर छत्तीसगढ़ में है। कहाँ चले? अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया आप मन के? मम्मी, पेट पिरात। खाना नहीं खा सकते। हेलो शिव भैया, स्वागत है लाइव में। राधे राधे। और बता, सब बढ़िया बढ़िया? जा ना, पानी पी ले पहले। प्यास नहीं लगत मोला। अउ गोपाल भाई, तैं कहाँ के हरस? ए, मत ना, मत ना, मत ना, बिगाड़ जाही, मत। मैं भी छत्तीसगढ़। अच्छा। रुपेश, राधे राधे। हेलो भैया, राधे राधे, जय श्री कृष्णा। मौसी के बेटा प्रियांशु कहाँ है? बात दे, देखा दे। बेमेतरा जिला। अच्छा भैया, तो बेमेतरा के हरस। और नारायण जीभ दिखा तो समझ ला कैसे। गौतम, हेलो गौतम भैया, स्वागत है लाइव में। जय। काहे तुमन ये जगह के अत्याचार ला करथा भाई? चल जा आप दोनों। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो अपन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जय श्री राम। दिखा ना। अरे रोती चल रही। प्रियांशु ला। ए प्रियांशु, आज बेटा। हेलो मामा बोल दे। हेलो मामा श्री कह दे। बदमाशी करही त नहीं, चल जाए अब। मौसा, मामा बोल तो बेटा, मामा बोल दे, शिव मामा बोल। तो मामा बोलबे, का बोलबे तेला? मामा बोलबे, मौसा बोलबे? मौसा। चलते हैं ओखरे या के चाहता। ले ता, बोल दे, जा, चल जा, ओती जा। नहीं बोलो। नहीं बोलस। ए में मत चलान बेटा। साजा, ये का साजा है भैया? वेरी गुड मेरे प्रियांशु। ओ नहीं जानत हे, देखा ले, मोर कोनो बहिनी है नहीं है, त कहाँ ले ते मौसा बनबे? अच्छा हाँ, राधिका दीदी हरे। दीपांशी, जाओ तो ठीक, आओ तो। मौसा बोल, सेना, हाँ। अउ बताओ, लाइव ला लाइक कर लेवो भैया, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ये दो चाची। हाँ यार, ना। नहीं, मामा अस, मामा तय, हाँ। तुम्हारे बड़े बाबू। साजा। जरा वो सुरही खाते तो ऊपर हवा। मत खा। वो नहीं है, वो संन्यास ले लीजिए यूट्यूब से। बेमेतरा जिला में हवई। अच्छा, मोला नहीं पता रिहिसे। कहाँ हवय वो? ओह ना बोलिस हे यूट्यूब में मैं नहीं आऊँ, तेखर ले मैं जात हूँ, से के छोड़ दिस। सुमंत, हेलो भैया। नमस्ते जी, नमस्ते भैया, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? वो लाइव ला लाइक कर लिहा जी, और जो नया हुआ हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और बतावा, सबके खाना पीना हो गया? अउ तहाँ लेके चौका टीम पर ही तहाँ खींच ले रही, वही पास करत जाही, ओकर पैसा आवत जाही। प्रियंकर, हेलो जी। हेलो भाग। घनश्याम। हेलो, हेलो। करण ठाकुर, हाय। हेलो जी, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया आप मन के? नहीं, हमला नहीं पीना है, तुही मन पिया। ठीक? हाँ। हाँ, हाँ, खाते हैं। हाँ। दिखाओ ना। बाद में आही वो, हाँ, अभी बात करा मोर तीरा, ठीक? हाँ। हाँ। गुरशेर सिंह। हाँ। नहीं पीना है मोला चाय, अभी गर्मी है बहुत, तैं अकेले पी चाय, ठीक? आहा हमर घर में तो पिलाबो हमन तुमन ला चाय। अउ तुमन अपन घर में बुलाहा त तुमन चाय पीबो, के मोबाइल ले निकाली न पी। आप मन नहीं खाए हो? खा डरे हन हमन। अउ बताते, खाना पीना खा लिए हस भैया? का बतावा भौजी, का बतावन भाई, ती बता, ऐसे मत बोलो। नहीं आही, थोड़ा से बाद में आही, हाँ, अभी बात करत हेवय। तैं कौन गाँव रहथस? हमन बिलासपुर में रहिथन भैया। आपके लिए ही बना कर रखे। ठीक है, भेज देता चाय। का चाय? लाल चाय के दूध चाय या अदरक डले है कि नहीं? अमित, हेलो अमित, हेलो, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? देख, आज उपास रहे। नहीं मोला रही जाना तो भाई। हेलो, आपका नया नया शादी हुआ है क्या? मोर शादी ल 9 साल हो गए हे भैया। प्रियंकर ओ। हाँ, हाँ, छोटे असन बाल्टी ले दे। ले जावा, ले जावा। ले ले रे, ओखर बर झिंगरा वाले। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? आपका खाना हो गया? हाँ भैया, हमारा खाना हो गया। और बता, तोर खाना पीना हो गए? और का सब्जी खाए हस, तेनो बता दे। 19, 20, 21 दिन, 4-5 दिन के ऊपर शादी है। भारी सुंदर। बड़े बाबू मेरा, बड़े बाबू। अउ बतावा। हाँ। हवय, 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 बने बने। सोनू कुमार, काय हो? क्या हाल है? सब बढ़िया है भाई, भैया। और बताते, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? ये वाली बस में नहीं आई ना बाबू। कहाँ जावत? कहूँ नहीं जात हन भाई। मौका भी खाना भेजा अब। कहाँ है? वो काम में गए भैया। अउ बतावा, खाना पीना हो गए सोनू भैया? अउ लाइव ला लाइक कर ले हा जी, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जोर से बोलना वो। मैं तोला तभे मैं कई बार कहथौं भैया, कान के मशीन ले ले, मशीन ले ले, कहिके तैं मोर बात मानबेच नहीं करस, है ना? गोविंद लोहा इतरखेड़ी, कहाँ? हेलो भैया, स्वागत है लाइव मा। कहाँ से हो जी आप? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। अउ बतावा तुमन कहाँ से हा? दे हो ना, मैं भेरा हूँ। तभी मैं तोला कई बार कहिथंव भैया, मशीन ले ले, मशीन ले ले, कान में लगा लेबे ना, त धीरे से बोलबो ना, तभे सुन डरबे तैं हा। बाय बाय, गुड बाय। अरे दद रे, अतका जल्दी दे बाय बाय कहत हे भाई, कहाँ जात हस? कर ले हा जी लाइक, कहाँ करे हो देख। तू सुनाई दे। हाँ। राजस्थान से। अच्छा गोविंद भैया, ते राजस्थान से ना, खाना पीना हो गए? प्रणाम जी, जी कहते। हेलो भैया, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाँ, हाँ, हाथ में धो के जा। खाना भेजा जी। अच्छा, घर आके खा भैया। शादी ही बस। का हो गए? चुप ना, रो मत ना। जय। हेलो विजय, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? कौन गांव से हो जी? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। डोमनलाल निषाद जी, हेलो, हेलो जी। मुंगेली से बिलासपुर जा रहे हैं। अच्छा, जा धो ले। बर्तन साबुन के पानी ढाले हाथ में। पा जाही। बर्तन साबुन के हाथ ला ढाले ना, बर्तन साबुन के ला ढाले। पानी ढाले। वाह, मोर बेटी ला रुला दे हा। ओ रोवत हे, अपन भैया मन ती लड़ाई होइसे का। लाइव ला लाइक कर ले हा जी, अतना झन जुड़े हवा लेकिन लाइक नहीं करे हवा कोनो, तो लाइक कर लेवा। हैंड वॉश निकाले ना ओदे। दिवा। हाँ, त फिर भिंडी भुंजा बना के लेगिस हे, खाइस हे। त खा के ला के रहिस हे, बने बिल्ले त हम देखी लो बिला दे दे। का जाहूँ। हेमन कुमार, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? रोशन, हेलो, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाँ जी, लेकिन कौन गांव तो? हमर गांव है कोसाबाड़ी, लेकिन हमन यहाँ रहिथन भाई बिलासपुर मा। सागर भैया, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। लड़की के नहीं ना, ए दीदी देख ना वो। त सुबह भर ना, एला कहे तेखर मन नहीं रहिस, जाके बहुत देर में तैयार होइस, मतलब जाके मन नहीं कि हमर घर आइस मोबाइल धर। महेश। जाना तैयार हो, जल्दी जाबो। हर हर महादेव, हर हर महादेव भैया, स्वागत है लाइव मा। मोर से बात करना जी। रोशन भाई, करत तो हँव बात, तो बता, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? बलौदा से जी। अच्छा, बलौदा से हस। और बतावा भैया, खाना पीना हो गए सब कोई के? आ न भैया, खाना निकाल के रखे, तब खाबे। बड़ी आलू है लेकिन। रोशन, खाना पीना हो गए भैया? का सब्जी खाए हस रोशन भैया? मंगेश, हेलो भाभी, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? तैं कोन गांव के हरस जी? हमन तो रहिथन बिलासपुर मा, लेकिन गांव हवय कोसाबाड़ी। कोन ला बोलत हस? तोही ला बोलत हंव भाई, आ खाना खाबे, खाना निकल गे तोर बर कहिके शिव भाई ला। रोशन भैया गोभी सब्जी खाए हे, अच्छा है। अच्छा बोलू तो खाए बर, हाँ, खाना खाए बर, खाना दाल चावल सब्जी। का साग बनाए हस जी? हमन विजय भैया, हमन ना गोभी से करत हव जी, बड़ी आलू बनाए हन। भूपेश, हेलो भूपेश भैया, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? गधा बड़ी का लिखे हस भैया? और लाइव ला लाइक कर लेहा जी, और जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। ये तो जी ऐसे करना बेटी। सही तो रहो। हमर घर सोयाबीन के बड़ी है शिव भाई। गेसी, हेलो भाई भैया, हेलो। मोबाइल नंबर हमन नहीं दे सकन भाई, मोबाइल नंबर कोनो ला। सर में देख लो बहन। ले ठीक है, मैं देखत हूँ। ऐसे सो जा बेटी। ले चुप। नहीं पता, ये लाइव चालू करबे त एकर रोना गाना चालू हो जाथे। सर में। हाँ, देख जुआ बने। आगे का हो, सर वाले राजेश। ए सागर, ए सागर, हाँ, हाँ। रोनी है, मतलब रोनी है, कहाँ थे दिमाग से? का हो गए? हाय। दे देना थोड़ा मोबाइल दीदी ला लेता हूँ, हरे। नहीं बतावत हा जी। झूठ बोलत हा। बड़ी गोभी बनाए। नहीं, हमन ना गोभी नहीं बनाए, बड़ी चालू बनाए, हमन सोयाबीन के बड़ी और आलू। यकीन नहीं आत होही ना, त आके देख लेवा। अउ मैडम का बनाए हस दीदी? हाँ? ते का बनाए हस? मैं ना? हाँ? भिंडी भुंजिया दाल। भिंडी भुंजिया दाल है। रितेश यादव, हेलो भैया, स्वागत है लाइव में। कहाँ से हो आप? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भैया। अउ बतावा, आप मन सब बढ़िया बढ़िया? तोर नोनी घलो गारी देत होही, निच्चट चिपके रथस मोबाइल म करके। कहाँ लाइव दे आए हो त मोबाइल पकड़े हव, अइसन मन पकड़े रहिन हे मोबाइल ला, मैं नहीं पकड़े रहव। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? इलिटरेट। कहाँ से हो जी? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भैया। अउ रितेश भैया बता ते कहाँ से हस? अउ सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? रोशन। कतका झन आगे? देखो। ना वाले वीडियो मस्त है तो जी। देखे आ? वो होली वाला वीडियो नहीं बना रहे हम, दारू वाला। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? हम जी। लाइव ला लाइक कर लेवन भाई, काबर कोनो लाइक नहीं करत हवा। और जो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, मन चैनल ला सब्सक्राइब भी कर लिहा। जीरा वाले भात खा ले, हाँ, सादा भात रहिथे, हम त पेट भर खा लेथे, पेट भर खा लेथे। कहते हैं। कतना मिलथे त यूट्यूब से तोला? हमला ए कुछ फूटी कौड़ी नहीं मिला, सिर्फ सब्सक्राइबर मिलथे, वही बस मन हवा, और बस कुछ नहीं मिलथे। यामिनी, हाय जी, हेलो बहन, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? चेक करा लो, कतना मिलथे हो। आथे तो ऑप्शन में चेक करे के। त अभी कुछ होइच नहीं है हमार चैनल, तो कहाँ से? मोनेटाइज तो हो गया ना। नहीं होए, मोनेटाइज नहीं होए। 1000 हो गए ना, अउ कतका होए? मोनेटाइज नहीं होए ना, वॉच टाइम मांगथे 4000। 4000 वॉच टाइम होही तबे चैनल मोनेटाइज होही। सब बढ़िया है। सब बढ़िया है। और बता भाई। दुर्गेश सोनवानी, हेलो भैया, स्वागत है लाइव में। कहाँ से है? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बतावा, आप मन कहाँ से है भाई दुर्गेश? हाँ, तभो ले एको अकन नहीं भाई, अभी हमर चैनल मोनेटाइज होइच नहीं है। मैं वॉच टाइम नहीं है अभी हमर पूरा, तो अभी कुछ नहीं है हमर चैनल में। का सब्जी खाए हस? हमन भैया, हमन ना बड़ी आलू सब्जी खाए हन। अउ बता, ते का सब्जी खाए हस? दुर्गेश भैया बेमेतरा जिला से है। अब बहुत बहुत धन्यवाद हमर लाइव में जुड़े बर। अउ का बोलथे, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा भाई। बेमेतरा आजा कहत हो। बेमेतरा आबो घूमे ला, राखी के दिन आबो, राखी पहिनाए ला। घर के पता बताहा। दुर्गेश, हौ। मैं आपको भाभी क्या कर रही है? कुछ नहीं बहन, इधर बात करत हूँ आप मन से। अउ बता ते, खाना पीना हो गए तो? श्री राम, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? पंकज साहू, हेलो, स्वागत है लाइव में। हेलो, कहाँ से हो दीदी जी? मैं हाँ बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ। अउ बता ते, सब बढ़िया बढ़िया? पंकज भाई, नितेश, यामिनी, का सब्जी खाए यामिनी बहन? So cute, thank you. का काम करथव आप मन? हमन कुछु काम नहीं करन, घरे में रहिथन, हमन हाउस वाइफ हन। भीषम क्या दीदी? अउ बतावा, तुमन खाना पीना हो गए? करेला, अच्छा, यामिनी बहन करेला सब्जी खाना। माता रानी पेट ला चापथे। माता रानी पेट ला चापथे। माता हाय दीदी। नितेश कुर्ते, हाय, हेलो। और बता, सब बढ़िया बढ़िया? ठीक। देखत रही है। ना। खा लेते तो वही। छी। पूरा वीडियो में आथे। उधर के खा लेते हो रे फिर। दलिद्रा है वो। हाँ, हाँ। तुमन ना ओतका ले तुमन बदमाशी नहीं आ जैसे। ए दे लिखे, छी छी भाभी जी की। एला ना परही पिटान कुकुर ला। का करत हस भांजा? नहीं क्यों? बंद कर दे। बिगाड़ दी। दलिद्दरई पना काम करत हे तोर भांचा। जी, सब्सक्राइब करके तुम्हार घर से का सब्जी बना, बतावा। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करे बर। अउ हमर घर आबे खाना खाए ला तो कुछ स्पेशली बना के रखहूँ भाई। अउ ओला तोला बता देबो तो का मजा आही। ते आबे ना तब तोला पता चलही, तब खाबे तब पता चलही कि का सब्जी बनत हे तेन, ठीक? कोन गांव के हरो? हमन यहीं बिलासपुर के भैया, गांव हमर कोसाबाड़ी हरे। सब ठीक हो दीदी जी? हाँ भाई नितेश, बोल ना। लाइव ला लाइक कर लेहा भाई, और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ए अनीस, वो प्रसाद ला करके वो सब कोई लोग दे दो। हाँ, वो दे। नारियल ला छोड़ के रखो। आज के छोटे छोटे। अब वही मेरा वही है भाई। हाँ। का सब्जी हरे यार? कि हाँ, हमर यहाँ बड़ी आलू हे भैया। अउ बता, तुम्हार घर का सब्जी हे और खाना पीना हो गया आप मन के? पंकज भैया। मुंह करत हवस, घंटी बेर घंटी बजाथे, अब नहीं बजाथे, है ना? एक तो शाम बजथे, तो सुबह बजथे घंटी ला। मनिंद्र ही, हेलो, हेलो भैया। का बरी? हमर यहाँ सोयाबीन के बड़ी हे। सोयाबीन के बड़ी हे भाई, रखिया बड़ी नहीं है हमर यहाँ। हो गया। कौन सी जिला? हमन बिलासपुर जिला के हन। हाँ। जा ना, टीवी देखबे। हमन बिलासपुर जिला के हरन भाई। अउ बतावा, आप मन कहाँ कहाँ से हा? अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अभिलाष तिवारी, आपकी उम्र कितनी है? आप मन बतावा कतका हो सकत हे भाई, मैं कतका के दिखत हव तेला। बेमेतरा से, अच्छा, बेमेतरा से भैया। किट्टू, हेलो जी, स्वागत है लाइव में। दोस्ती नहीं करनी है मुझे। दोस्ती नहीं करनी है लिखत हस। रहने दे। और बतावा, सब बढ़िया बढ़िया खाना पीना हो गए? पर्यावरण जरूरी है सबके नाम पढ़ना। खेती किसानी। अच्छा, खेती किसानी वाला भैया, हेलो, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? भाभी इंग्लिश में कमजोर है क्या? हव, मैं हा इंग्लिश नहीं जानव, हिंदी में कमेंट करिहा तो मैं सबके ला मस्त पढ़हूँ। अब मोला इंग्लिश नहीं आय दादा, मैं स्कूल नहीं गे हूँ ज्यादा। नाम क्या है? मोर नाम रेखा साहू है। अउ बता। का का करत हो भी? अउ सब बढ़िया बढ़िया हे आप मन के घर म? अउ लाइव ला लाइक कर लेवा ना भाई, अउ जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। बीच में डबल टैप करहा तो हो जाही। बीच में डबल टैप करहा तो हो जाही लाइक। अउ बतावा भाई, कमेंट करा। अभी मोर बर लड़की मिलही कि नहीं? हाँ, मिल जाही तोर बर, एक नंबर झकास लड़की मिलही। रेखा के बहिनी हवय तेन। मोर बहिनी। मंजू बहिनी नहीं है। श्रेया रजक, हाय चाची, हाय बेटी, हेलो। देही श्रेया है। स्वागत है लाइव में, बहुत दिन बाद आए हस नोनी तैं हा। अउ बता, खाना पीना हो गए? देखा तो ये कर फोटो लो अपन घर में। आने मोबाइल में दिखे, अउ वो मन होगा नहीं। कौन मोहल्ला में रहिथे जी बिलासपुर में? बोला था कि ना, ये पूरा मन देखा। ले ना मिलही तो मैं बताहूँ, कैसना टाइप के तोला लड़की चाही तेला बता। कौन आदमी है, कैसना अउ फिर कौन सा कास्ट के हरस तेला बता। त तोर कास्ट के, तोरे कास्ट के लड़की खोजबो जी तोर बर। वही बोल दे। चुप। आदिवासी, अच्छा, ले जंगल कति मिलही तोर बर, मैं खोज के लाहूँ तोर बर, हाय। बाबू। ये दादा। वो अजीब अजीब डालते हैं। मोरो, अच्छा, अनुज, हेलो अनुज भाई, स्वागत है लाइव में। तोरो बर खोजना है यादव। रुकबे, गैया चराए जाही ना, त ओमा लड़की रही कोनो ला, त पूछहूँ, शादी वादी थोड़े करिहा जी, अइसे कहिके, त फिर बताहूँ तोला, हाँ। अभी तो पानी खुला नहीं बाहर में। अउ बतावा, कहाँ कहाँ से हरा? त तो लड़की खोजहूँ त बताहूँ जी, मने फलाने जगह के, ढेकाने जगह के, अइसे कहिके। लाइव ला लाइक कर ले, अउ जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिए। अउ बतावा यादव भाई, कहाँ के हरस? एला प्रसाद दे देवन वो। मोर उमर हे 22। अच्छा, तोर बर 18 साल के लड़की मिल जाही, मिल जाही, मिल जाही, चिंता मत कर। हाँ, प्रियांशु हर। तैं कहाँ के हरस? मैं हाँ बिलासपुर के हरव भैया। अउ बतावा, लाइव ला लाइक करिहा, अउ सब्सक्राइब करिहा, तब तो मैं तुम्हार बर लड़की खोजहूँ भाई। अइसा ना फिर चमगेदरी असन ला के तुम्हार बिहाव करवा दूँ। सब्सक्राइब अउ लाइक नहीं करिहा वीडियो ला ता। अच्छा, 12वीं क्लास मा, 12वीं तक पढ़े हस? ले, मैं तोर बर कॉलेज वाली लड़की खोजहूँ, हाँ? 12वीं क्लास में कॉलेज वाली। राजन, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? हव, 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 हव भाई, हव। चल जी, हम जावत हन, बाय बाय। कल खाना के टाइम मत भूल। हव, हव। कहाँ जात हस भैया इतना जल्दी तैं हा? थोकन अउ रुक ना, बात करे में बने लगत हे सब झन कोई चीज। बने बने, आप मन बतावा। हाँ भैया, हमन भी सब बढ़िया हन। और खाना पीना हो गे भैया? ये दादा, सबके सब जावत हे, जावा, हम तुम्हार बर काखर काखर लड़की नहीं खोजन। भारी हमन टाइम वेस्ट करके तुम्हर बर लड़की खोजबो, तुमन एक कनिक में भागत ह। हो गे। का सब्जी खाएस भैया, राजन भैया? बाय, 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 बाय। जा ना तैं बा, तुम्हर बर ना, तुम्हर ले ज्यादा हाई फाई वाला पढ़े लिखे खोजहूँ, ताकि तुमला बताही तब। दाल, बस। अउ तहाँ ना, ये भी नारियल ला फोड़े हस त। नहीं फोड़े हंव। अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हुआ ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अंजू, हेलो अंजू, स्वागत है लाइव मा। मना ना है कि काबर? तुमन एक कनिक में भागत हा त नहीं, भारी झिटकी कन बात करे हा, तहाँ भागत हा, तुमन अपन बारे में बता हा, त तुम्हें तो बने से खोजूं टमाटर के फड़का, टमाटर के फटका, बढ़िया मस्त सब्जी खाए भैया के यहाँ, दाल और टमाटर की चटनी। कहाँ के प्रसाद बांटत हस? और वहाँ के मरही माता के सुने हवा भनवाटा? कौन कौन गे हवा, बतावा तो कमेंट करके। कहाँ से भाभी जी? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। पैसा देबे का भाभी? मैं काबर देहूँ? मोला खुदे नहीं मिलत हे तो मैं कहाँ ले देहूँ? रानी, हेलो रानी दीदी, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो। नहीं। वाह। सुने हव के नहीं हव? अच्छा, हम भैया वीडियो डाले हे, देखिहा, ब्लॉग वीडियो डाले हे, देखिहा। बहुत ज्यादा भीड़ रहिस भैया, हमन गे रहेन त। मैं बलौदा बाजार से। अच्छा जी, अपन बलौदा बाजार से हा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कतेक झन? चारों घर। छत्तीसगढ़ के, अच्छा जी, छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ वाले मन ला अउ सबको ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ड्यूटी मा हव जी, लंच के टाइम मा। घर कर ले तो घर में बने। ये खाना बनाना पड़ही। हाँ विजय भैया। भैया का काम करथे? वो हा आइसक्रीम एजेंसी में जाथे भैया। तुहर तीर म रहथन। कहाँ ला, कहाँ के हस भाई? वही नेक्स्ट है। का नाम है? सुनील। सुनील। रायपुर के तीर म। अच्छा, हाँ, बिलासपुर के तीर म रायपुर। हेलो, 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 स्वागत है जी लाइव मा। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? कितना कितना टाइम लाइव आथा का देवा? हमर लाइव आए के कोई टाइम नहीं रहा भैया। अभी नहीं तो 1 बजे के बाद आथन, और रात को कोई कोई दिन रात को भी लाइव आ जाथन, टाइम मिलथे त, नेट हुआ चलत रथे बने त। भैया का काम कर? कल के भर्ती होय, कल आज नहीं आते। कल सब गे हे, वो मंगला चौक में गे हे। वो आइसक्रीम एजेंसी में जाथे भैया। हेलो, हेलो, हेलो नारायण, हेलो। क्या कर रहे हो? कुछ नहीं करत हन, बैठे हन, आप मन से बात करत हन। आवाज नहीं आवत हे, अभी तक से आवाज नहीं आत हे। ये लो, एक का तुम्हार, ये भी चाय। एला काटना तो। खा ले। और देव? खाई नहीं खाऊं मैं। खा ले। काट दे ना। बनाई जाना। देखो तो है नारियल। हाँ? वो दे तीन झन के ऊपर नहीं, कर ले दे। दो टुकड़ा कर दे। हाँ? तीन झन के कर दे, हाँ। हाँ, अले ले। हाँ, मैं बांटा था अपन। आप मन के लिए भी प्रसाद। बाप का पेठा खाऊं। कहाँ पेठा है? कहाँ है नहीं पेठा? आता। आ हवे। कतना पेठा है ना, है नहीं? ठीक है। नारियल है। आ जाबे। सब बढ़िया जी, हाँ, सब बढ़िया। बतावा तुमन, सब बढ़िया, बढ़िया। अरे सुखरी नारियल, अरे प्रसाद मत कहूँ नारियल। अरे, है ना, तू खा गए हाँ। सब काट के पूरा फिर करें। लाइव ला लाइक कर ले हो, जो नया हो चैनल ला सब्सक्राइब कर लिया। अरे। एमा के साथ खाई जानो। दे। बच भी खाता हो। नहीं बची हो, हमार बर रखे हैं। हमार घर में। मैं कहता कतकी डाल दिस तो बचे है तो। नहीं भाई। ये जो तीनों घर पर करे ना, कुंती, भगवती और रानी मन घर पर ना। और फिर कहाँ खावे दे रहूँ, वही खा ली नहीं का मन। मैं खा कर तो। मैं खा ली। फिर ये हत्ते ना हो। मोर नाम लेना, तोर नाम लेवा। गजेंद्र बस दिन गजेंद्र है। गजेंद्र। वाह भैया, ते कतका अत्याचार करथस गा, कै साल बाद आए हस गा राम भैया। हेलो, अब बता, सब बढ़िया, बढ़िया भैया, खाना पीना हो गए? दो मिनट बाद में खाऊंगी। पानी नहीं लाई, अब बता राम भैया, सब बढ़िया, बढ़िया। पानी मांगिस त नहीं, इसका कुछ पूछत हूँ। हाँ, एकदम सब फिट है। अनीस, एक लोटा दे। अच्छा, आज तो बहुत खुश लगत है भैया। वो प्रसाद खाने। का सब्जी खास भैया? खाना पीना हो गया? गिलास ही दिखावा तभी पानी लोटा बस में मांग। कमेंट का भाई। तब भी ठीक है, प्रसाद खा इसका नहीं लगा। हेलो मंजू दीदी, स्वागत है लाइव में। राधे राधे सिस्टर, राधे राधे दीदी। और बता, सब बढ़िया बढ़िया? आज मैं हर 12 बजे खाए हूँ आलू के चोखा। ए ले, ले, चल। अच्छा। ए, पापा मस्त है भैया। लड़की ला देबे। अउ कहाँ हस भैया अभी? अउ देहू म प्रसाद लेबे ले। अउ मंजू दीदी, खाना पीना हो गया दीदी? ए ले ना, खा ले बारे। ए ले, खा ले रे, साधु। नारियल। काबर मुँह में से कथे छौं, कहाँ पे छपा तो तोर दाई जाना है, तय जाना। मैं पेठा ले चुन। त देख ना, जेखर नाम ही तेखर गाँव कैसे बहिनी? अपने हाँ। हाँ, आज कर्मा जयंती है, हाँ, मैं व्हाट्सएप में स्टेटस डाले हम। हाँ, और आज सब कोई ला कर्मा जयंती की हार्दिक शुभकामनाएं। इलायची खा ले, हाथ में सनाथे, नारियल मढ़ा ले, साड़ी में नहीं। अरे, मानसी खा डरिस? नहीं जाना मैं, और क्या जाना। अउ रोही बाद में तो। नारियल रखे ना, वो प्रसाद तो दे। मोर छोटे नंदी मन के घर आए हूँ, तभे अतका खुश हस भैया। बिन देखे कैसे खुश हस। मोर का, बिन देखे समझ आथे मोला। नहीं, वो बात करे के तरीका से नहीं पता चलथे वो। हाँ। भैया, सरपंच दीदी पूछत हे त कैसे जाने खुश हे भैया ह, कैसे कहत हे? मोर सरपंचिन बनाना थे वही में। लाइव ला लाइक कर लिहा जी, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा, अउ कर्मा जयंती की हार्दिक शुभकामनाएं। हाँ, माँ कर्मा जयंती आज कर्मा। मैं व्हाट्सएप में स्टेटस हमार साहू के कर्मा हवे ना। हाँ। आज मनाही साहू भाई कर्मा जयंती। हाँ, बनाबो, मतलब बनाबो। हाँ, महुआ भैया तोर साथ बोला बनाबो। सरपंचिन दीदी हा, देखत हस? अभी ले पावर बढ़ गए भैया, वो सरपंचिन के तीर में नहीं आवे, का दुख ला बताबे। अरे दादा, मोला सांसद बना। तैं का बनबे त भैया बता तो। अब भाई बहन सब्बो के कुछ कुछ पद म रहिबो त तहूँ छ रहिबे ना, त तो सपोर्ट करत जाबे, तैं हमर से ऊपर वाले में रहिबे। हाँ। पूजा विधान का बनिस हे? का बनिस हे? पार्षद नहीं। का बनिस हे? पार्षद ले बड़े का कथे हैं? सरपंच। महापौर। महापौर बनिस, महापौर। अब बतावा भाई, लाइव ला लाइक कर देवा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर देवा। मेरे हाथ जब पानी देवा। वही में टब में, वही मुड़ा कुंटा में थोकन चुहा के धो दैसे तो वो साइड में निकल गई। लाइव ला लाइक करे बर कहाँ आगे? अब मैं हा हमर साहू समाज के सेवक बनहूँ ना। अच्छा। वो तो आँखी वाले नहीं करे। हाँ। देखा था जो हंसिया उंसिया सब। सूत उठ के आवत हे। पहले तो ये मने दिखाऊं। कोन गाँव में रहथस? हमन बिलासपुर में रहिथन दीदी, अउ गाँव तो कोसावाड़ी हरे। बिलासपुर में रहिथन। कपार झाँकत हस रे, आते जाबे तब ना। नहीं है, कुछ नहीं। कौन छोटे दीदी के घर आए हो, कहाँ से? ओ हाँ, आए रे, ओ माँ के। छोटे दीदी, दादी लिखा है रे, दीदी। अच्छा, दीदी, मैं ही गलत पढ़े हूँ रे, मोरे आँखी ल काय हो गे रिहिस से। चश्मा दे। देन चश्मा रे। बढ़िया है, अति झन बहिनी, हम ये राम भी। का बहिनी है भैया? दीदी मन का झन हे? बड़े हो, बड़े हो। दीदी मन कथस तेला कथस। अच्छा, दीदी मन। ए, राम भैया सबले छोटे। हाँ? राम भैया सबले छोटे। भैया वाला अपन अच्छे से परिचय बताबे तो तोला पूरा जान डरही। तीन भाई, तीन बहन। नहीं रे, हमर सब। मंजू बहन, हमन तैं जो पुनीत ज्योति ब्लॉग में जुड़थस ना, ओखर गाँव मोर गाँव एक्के हरे, हमन एक्के देरान जेठानी अन, जानथस ना। मोला गाड़ी में चलाना बहुत लगथे, इसना चीज में। काय वो मोर भगवान बिराजे रहिथे। काली माता। और हमर रहिथन बिलासपुर में, और रहिथे मुंगेली में, और गाँव हरे हमर कोसावाड़ी। और कवर्धा से हो? शिव सतनामी। हेलो भैया, स्वागत है लाइव में। मैं कवर्धा से। अच्छा, कवर्धा से। बहुत बहुत स्वागत है जी लाइव में जुड़े बर। अब बतावा, खाना पीना हो गए? हाँ, दिखा दो अपन चेहरा ला मोला। अउ खाना पीना हो गए शिव भाई? अब मंजू दीदी, तैं कहाँ के हरस? महूँ बता ना। मोला कैसे लगथे, खजुआथे मोर हमेशा ही। हाँ, रस्सी बन के सकीला तो कर ढोवा दी। ये खुजलाथे, मैं नहीं पहिन सकूँ ज्यादा। त का करही? दीपांशी हा कहाँ हे? कति दीपांशी हा टीवी देखत हे। अरे, वो खेलत हस का दीपांशी? ओकर मामा पूछत हे रे। बुलाना हो। तो टीवी देखत हे भैया हुआ। बाकी सब तो ये में बैठे हैं। मुंगेली वाले इससे मोर मामी लगे। अच्छा, वो हमर देरानी। काखर जूता मोजा अतका महकत हे भाई। जा रे, जा बने हाथ गोड़ धो के आबे, चल भाग। अति महकत बहिनी। काके महकत हे वो? हाँ। सुपे गन के। कैसे? हाँ। अबे तो मोजा पहिन के गे रहे, तने उतनो टाइम के महकत हे। हाँ, पेपर होइस, आज लास्ट होइसे, त हाथ से मोर छुट्टी लग गे, के खुश हो गिस भैया, वही हा। अउ तहाँ पेपर या कहाँ, कहाँ? हाँ। खाना नहीं खाए खुशी के मारे। अब मैं गाँव जाहूँ कहीं। तैं काहे नहीं खाए? मैं खाए हूँ रे, मैं बिना खाए नहीं हूँ। कोंटा जिला बिलासपुर ग्राम गोगरी पाट लिखे इसका। गोगरी, गोगरी, गोगरी। गोगरी लिखत हे इसके, गोगरी पाट लिखत हे। मंजू दीदी बता ना। हाँ। देख, मोर गाँव हरे, मोर गाँव तेरे कोंटा हे, गोगरी पाट हे, ओकर बाद मोर मइके हे। ब्लॉगर। ये बात का भग पड़ा, दोनों भाई बहन के। एक बार डांस करके दिखा दे बनो। ये मार रहा। भाटापारा जाहूँ कहत हे, भाटापारा। रोज फोन लगावत हे, भेजे, मतलब, मैं भेजूँ, आही ओला लेगे ला। हाँ, त भेज दे ना। डांस करके दिखा दे, नहीं मतलब, लाइव में दिखा दे अपन डांस। ब्रेक डांस। मतलब, खेलाही पाही का, पाही सब। आओ बताओ। अब बता मंजू दीदी, खाना पीना हो गए? मंजू दीदी। अरे, तो का बोलत रे? चुप ना रे, दे, दे, हल्ला हो रहा है। नहीं बे, पूछे बर। देख तो पीछू ला चर्चा ले पकी बनी। राजकुमार सिंह। इसने हो है सब। ते बता। ते बता भैया, तोर खाना पीना हो गिस? अरे, दोइया के मोटुरा के मरिस त इसने का रे? कहाँ से भैया, ते कहाँ से जुड़े हस? बता ना। और लाइव ला लाइक कर ले ना, और जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर ले ना। सफेद धान छिवला टाइप के होथे ना। यहाँ पक भी है जा, सब नहीं। चुप ना। चुप भैया। तो तक में 40 पाउंड हंसे हैं। हमन ये गोभी, लाइवर, लाइवर। बड़ी आलू, बड़ी आलू सब्जी खाए ना हमन। अउ बतावा तुमन। कतका टाइम हो गया रे कि? 2 बजा थे। बरेला से, अच्छा, राजकुमार भैया बरेला से हस ते, हाँ। अउ बता सब बढ़िया, बढ़िया। तखतपुर में से मुंगेली हर प्रियांशु? कै किलोमीटर? प्रियांशु, कतका टाइम हो? ए, तखतपुर से मुंगेली कै किलोमीटर हे? 20, 30। कौन है? तखतपुर से मुंगेली है? 10। 30 किलोमीटर होही। 30 नहीं है, का भाई, मोला एकदम नजदीक लगथे। नहीं है, 30 कम है। दूर बता, 30 किलोमीटर। का सब मुंगेली है तखतपुर ले? 20। नहीं है, 30 किलोमीटर। मुंगेली कुल टोटल 51 किलोमीटर है। 20-25 होही का। ओके, बाय। 51 है बे, बिलासपुर से मुंगेली है। बिलासपुर से निकल बे। हाँ। तखतपुर से कहत रे। 20-24 होही। हाँ। तखतपुर से 45 कहत हे। बिलासपुर से होही। बिलासपुर से 51 किलोमीटर है। 51, बिलासपुर से 51 किलोमीटर मुंगेली। ओकर आधा और है। तो 30 किलोमीटर होती पर होगी। हाँ, 30 नहीं है, 25। नहीं है भाई, 30 एकदम नजदीक लगथे मोला तखतपुर। अरे, 10-15 होही, 10-15। 10-15। 10-15 नहीं है। कांदा भाजी में खाए हूँ। बढ़िया है, गर्मी में कांदा भाजी खाना अच्छा रहिथे। अउ बता भैया, शिव भैया, तोर रील मन मस्त हे। देखे करा भैया, कमेंट भी करे करा ना, ता तो हमला पता चली तुमन ला अच्छा लगा कि नहीं। पूछत नहीं। पूछा थे तो मम्मी। तो बता नहीं रहे। अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेहा, जेन जेन सब्सक्राइब नहीं करे हो मन, अउ लाइव ला लाइक कर लेवा भाई। पूछा तो कहाँ की? तो किसे बंद कर दियो? ठीक करे रे, धूप छाव। करिया त करिया मनखे हन त करिया नहीं रहिबो त कइसना दिखबो? लाइट के कारण। मोला बिलासपुर से बेमेतरा जाए बर नजदीक पड़ही का? तैं जान ना पूछा। मुंगेली होके एक ठो रास्ता नहीं है मैं। धन्नू तो कई बार भाटापारा ले उहें आथे मुंगेली रोड ले। जाही त बता दे, तोर से पूछा तो मुंगेली जाना से तखतपुर 20 किलोमीटर। अच्छा, 20 किलोमीटर है, देखो दे मंजू दीदी बताइस हे। 15-20 गूगल मैप में निकाल के बताओ। 45 का पता है। 45। ज्यादा नहीं होगा। ए रे, ते अति माखा तो से ते भाग जा, नहा के आबे। जा, जा नहा के। नहाओ नहीं, वो पैर धो लूं सिर्फ। हाँ, ओ, जा। जूता मोजा पहने रहे का? जाना नहा ले, पानी भरा है। ओ, जे में बाहिर नहा ले, वो तो गलगल ले निकल जाई। बस सेफ्टी के वाले निकले। अंगना में नहा ले। हाँ, अंगने में नहा ले। हल्ला मत करना। ई मन नल चलथे, का करथे? हेलो, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? पड़ोस आगे नल चला। चला। दूसरा गांव। हाँ, ओकर ले 2 घंटा बाद, 1 घंटा बजे आ गई। कति पोसरा गांव कति हे दे भैया, फेर पूछत हे पोसरा गांव ला। नहीं जाना भाई, सुने भी नहीं है ना पोसरा। हमला नहीं पता चलिस भैया, ओखर दे पूछे ला भुला गेन। ओ दे, एखर मौसी रहिथे पोसरा गांव। पोसरा गांव ना मौसी रहिथे। नहीं है। बड़े मम्मी, एखर मौसी नहीं है। अउ बता भैया, खाना पीना हो गए? ए सरपंचिन, एती आ, एती आ। ओ भैया, हेलो कहते, हेलो कही। हेलो भैया। बाय बाय। बाय बाय, काबर? कोन गांव के हरस? हमन तो रहिथन बिलासपुर में, लेकिन हमर गांव हरे कोसावाड़ी। हो गए। का सब्जी खाएस भैया? कमेंट करा न गा, अउ लाइव ला लाइक करा। कै ठन लाइक हे? 12। हाँ, कै ठन जुड़े? 27। वही वाला बोल ना। तो जुड़े कहीं तो थोड़ी, कैसे जुड़ी? तय मेरा आवे ना तो मन लाइक करही, सही बात है कि नहीं बतावा? दे डहर कूलर में मस्त मस्त बनत हे। ले आजा। हाँ, मैं नहीं बना, बनाथन भैया। अभी एती ओती घुमाई में टाइम नहीं मिलत रहिसे, हम तो लाइव तको नहीं आवत रहिन, 2 दिन बाद आए हो। अभी कहूँ कहूँ जाए ला पड़ जात रहिसे ना, तभी टाइम नहीं मिलत रहिसे भाई रील वो बनाए के, तो नहीं बनात रहिन, अब बनाबो। पूरा सड़ गई है। फिर वो नहीं आहे भैया, लेकिन ना अति गर्मी, कूलर हवा जा। लाइव ला लाइक कर लेवा भाई, देखा दे अतका झन जुड़े हे, 32 झन, वो हवय 12। मैं हर अभी तक नहीं करे हूँ, अउ वो हा आही ता पक्का लाइव करहूँ। वो दीदी आ न, वो हाँ, ते आबे तभे लाइक करही। ओ हमर साहू समाज के सेवक ह तको कहत होगे। करे हो लाइक, अच्छा। अउ बतावा, चैनल ला सब्सक्राइब कर ले, सब्सक्राइब नहीं करे हो मन। दिखा बेटा। नहीं आके मैसेज करना। आथे, आथे, आथे। दे, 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 दे दो, हाँ, का कहा? ओए दे, चालू अउ बतावा, आए अपना है बैठ। अब चालू हो गया। अब मोर पारी हो गया, अब तोर पारी आथे। अउ बतावा भाई। कैसे करथस रे? ये दादा देखा तेन मन कहीं रे। गैया है, गैया, ये दादा बछड़ा। जानिस भैया ताश खेलत हे। अब मैं जा। काबर भी अतका जल्दी कहाँ जावत हस? बाय बाय। बाय बाय करिस होते राम भैया ह। मत जा भैया, अतका जल्दी। लाइव ला लाइक कर लेहा भाई, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। क्यूट बॉय सागर कुमार यादव लाइक कर दिया। Thank you ji, thank you, बहुत बहुत धन्यवाद लाइक करे बर और चैनल ला सब्सक्राइब भी कर लिहा। कहाँ से हो दी? हाँ? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बताओ आप मन कहाँ कहाँ से हो? जय माँ कर्मा जी, जय माँ कर्मा। अउ कर्मा दिवस की हार्दिक शुभकामनाएं सब कोई ला। बधाई, बधाई, बधाई। सो हुआ भाई। ए ले, आ दीदी, चुप ना तो भाई। जय महाकाल जी, जय महाकाल। मोर चैनल मोनेटाइज हो गे सिस्टर? हाँ, नहीं होय हे दीदी, का बोलथे, मोनेटाइज अभी नहीं होय हे। तोर हा हो गे हे नहीं? कोन हे? मंजू दीदी। आ दीदी, ये मेरे हो। भिलाई से, अच्छा भैया जी। बहुत बहुत धन्यवाद हमर लाइव में जुड़े बर। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? का नाम हे तोर बेटा के? एकर प्रियांशु नाम हे दीदी, देख ना कैसे परेशान करत हे। आ दीदी, तोर चैनल ह मोनेटाइज हो गे कि नहीं? हो गे होही, तो बहुत सब्सक्राइबर हे। हाँ ना, वो जल्दी बोल। हेलो भैया। तो दुपट्टा है ना, अच्छा। एगो ध्यान ए दाई। का? हाँ। ऐसे बोला ना, तो आ जा सके। स्वागत है भैया, आप मन लाइव में जुड़े हा। स्वागत है आप मन के हमर लाइव में वो। पूरा खा खा के भी कचरा बगरा है। दीनू, दीनू साहू है। तुमन कहाँ का जावत ह दीदी? कहाँ जावत ह वो बता दे वो अनिता। कहाँ जावत ह दीदी? कहाँ थे दीनू? हाँ। अला प्रियांशु रोवत हे, तेला सोवाहूँ। सोए बर रोवत हे। राधे ए दाई, मैं राधे कतका पतली हूँ, कैसे दिखत हूँ? एकदम झेटी का। राधे राधे बहन जी कहत हे, राधे राधे भाई। कतका है? मैं आलू बड़ी। हाँ। ये सूखा कस बना लो भुंजिया का। हाँ। नमक ज्यादा हो गया तो रोटी भी ठीक है। लाइव ला लाइक करिहा, सब्सक्राइब जो नया हो सब्सक्राइब करिहा भैया। ना रे, काबर रोत हस? हाँ, लाइव आवे त। मैं आवत हूँ थोकुन के बाद में। अभी बहुत टाइम खा लिया ले, बरसात है, नहीं होय हे, मंजू के नहीं होय हे अभी। नहीं, अभी बहुत टाइम चाहिए कहत हे। कै साल हो गए दीदी के नाम? मतलब, ये चैनल खोले तो? मंजू ना? हाँ, कतेक दिन हो गए? कतेक दिन होगे तोर चैनल ला खोले यूट्यूब? जय जोहार परमेश्वर साहू, जय जोहार भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के खाना पीना हो गया भैया? सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर देवा। मंजू साहू, राम राम दीदी, राम राम बहिनी, और सब बढ़िया बढ़िया? अउ बतावा, का का सब्जी खाए हा? हाँ, हो गे। का सब्जी खाए हा भैया परमेश्वर? बता देवा। नहीं, आ मांगे ला। खा रहे हो खाना? खाना खा रहे हो मैं, हाँ। तो कान के ला, ओखर के लिए का बात है, सुपर, लौकी। मस्त। बहुत सब्जी। मस्त सब्जी, चना दाल मा कि खाली। मस्त सब्जी भैया, ये दिन बर, गर्मी बर। रेखा नहीं है पसंद। अउ बतावा भैया, सब बढ़िया? हम तो जुड़ते तो पढ़े नहीं सकते। पढ़ तो। अंग्रेजी में। शुरू शुरू में ये लगथे टटका से। सब कहाँ गए अभी? आप कहाँ से हो दी? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ के हूँ भैया। वही तो चैनल है भैया, रेखा जो बताथे वही तो ये रेखा शीतल साहू। बिलासपुर। आप कहाँ से हो? अउ आप मन ला सब झन ला कर्मा जयंती की बहुत बहुत बधाई हो भैया। आप कहाँ से हो भैया परमेश्वर? एके ठन ही का नहीं था? तो सब ला नहीं देखा, मैं दीदी, आने मोबाइल में देखा। अच्छा, एमा नहीं देखा। बाकी हम सब देखा, देखा दे। ज्यादा करके सब व्यूज नहीं भेजे। नहीं भेजे। हाँ, ए मोबाइल नहीं देखा, काबर के मोबाइल नहीं है दादी। हाँ। और आने मोबाइल में देखा। देख, फिल्टर वाले घर में बिना फिल्टर के कतना सुघर दिखे ना। और ये में कमेंट करो भैया। पुट्टी वाले, पुट्टी वाले कर दीजिए। कवर्धा, कवर्धा जिला। हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। कवर्धा जिला। रोटी नहीं तो देखना नहीं। अउ बतावा भैया, कमेंट कराओ परमेश्वर भैया। हाँ, हाल चाल। 14 लाइक हेवय अउ 34 झन जुड़े हेवय, लाइक नहीं करत हे। ग्राम रसके, जिला कवर्धा हे, हमर जिला बिलासपुर हे, अउ गांव डहले हमर जिला मुंगेली हे। बिलासपुर म हन त जिला बिलासपुर। अउ सब बढ़िया बढ़िया सुनावा, कमेंट करा भैया। अभी काम करत हव, का काम करत हस भैया? का काम करबे? अतका धूप हे, का काम करबे भैया? काम करना हे। तो चुड़ैल आ है। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया, का का काम करत हव, का करत हव, बतावा, कमेंट करा भैया। सो जा। मोर गोठियात मोला असकट लगत हे। हाँ, वैसे दूसरा बैठे भी तो नींद लगथे। संजय व्लॉग 2, सब बने बने। हाँ भैया, सब बने बने संजय भैया, सब बढ़िया बढ़िया हन। आप मन कैसे हव? सब बढ़िया हव? का का सब्जी खाए हव, बतावा। सब बने बने। लाइक करा भैया, लाइव ला लाइक कर दा, जो नया हो सब्सक्राइब कर दा। कमेंट कर संजय भैया। पेंटिंग करथे परमेश्वर साहू ह, पेंटिंग करथे। हाँ, बहुत अच्छा काम हे भैया, मस्त। अपन तो, तुम्हर घर मन तो मस्त फूल होही, पेंटिंग करथस त। एक नंबर सजा हे। हाँ, एक नंबर सजे होही घर ह। पेंटिंग आदमी के घर ह अइसने थोड़ी होही। कवर्धा के ना। शादी वादी के पेंटिंग म जावे का भैया, शादी वादी के आए होही। कमेंट करा भाई संजय भाई, परमेश्वर भैया, लाइव ला लाइक कर देहा भैया, जो नया होहा सब्सक्राइब करिहा। ये दे अभी वो मुँह ला करे रहिस। तो ये सगाई होइस हे? अइसने हे। नहीं होहे का, नहीं जाने। हेलो भैया, हाय, हेलो, कहाँ हा आप मन सब झन, का करत हव? कमेंट करा ना भैया। It's not my problem. कौन? सब कहाँ चल दिया भैया? हाँ, पुनीत, राम राम, राम राम बहिनी श्रुति। अउ सब बढ़िया? का का सब्जी खाए हा, का करत हा? लाइक डन। लाइक। लाइक डन का। Thank you. Thank you. कैसे हो आप? बहुत बढ़िया। आप तुमन कैसना हवा? सब बढ़िया? हमन तो बढ़िया हन। का सब्जी खाए ज्योति? ज्योति। नंदनी ही सिस्टर। नंदनी। एक सिस्टर। क्या कर रही हो सिस्टर? और बता नंदनी दीदी, सब हाँ, हम सब ठीक हैं। आप बताइए, घर में सब ठीक? हाँ, ठीक है नंदनी। मेरे को भी सपोर्ट करना बहन सिस्टर। हाँ बहिनी। कर डरे हन हमन लाइक सब्सक्राइब। लाइक सब्सक्राइब दोनों। हैं? हमार घर तो बहुत पेंटिंग, पूरा घर। भैया बढ़िया हे। हमरो गला सजाए बर आ चल जा, पेंटिंग मुझे भी सपोर्ट करना। कर रहे सब्सक्राइब, है ना? हो गए हमार चैनल सब्सक्राइब नंदनी बहन। तो फुल सपोर्ट है हमारे तरफ से। बैगन आलू सेमी की सब्जी, बहुत अच्छा। कथे पेंटिंग करे के जगह नहीं है, कहाथे भैया, हाँ, पेंटिंग करे के जगह नहीं है। तो पेंटिंग आदमी के कहाँ खाली रही, घर पूरा दीवार ह फूले फूल होही। Thank you sister कथा। अउ बता दीदी, खाना पीना। अउ बता सब, आप लोग कहाँ के रहने वाले हो, कहाँ? बिलासपुर छत्तीसगढ़ के। नंदनी दीदी नहीं जानत हे? जानत हे, मैं हर रोज बात करत हूँ, आज तक करत हूँ, तो पूछत हे। हाँ, रेखा दी कैसे हे? ये दे बैठे बगल मा। हेलो, हेलो भैया। कहाँ गई थी घूमने? हमन ह मोर मितान मन घर ना कथा रहिस हे, त गे रहे हमन घूमे बर कथा में। क्या सब्जी खाई है आप लोग सिस्टर? मैं बना रहे भिंडी के भुंजिया और दाल बना रहे नंदनी बहिनी। और तै का सब्जी खाए हस? का काम चलत हे तुम्हार? हमार लाइव में बात करत हवन, आप मन से बात करत हन। घूमने कब आ रही हो दी कन? ज्योति घूमे ला बुलात हे बा। आता है हमार घर पहले घूमे ला, फिर आबो ना टाइम रही त। बिलासपुर ज्योति तैं घूमे ला। तैं तो आबे नहीं करत हस, कब के आए हवच। आप तो हमें भूल ही गई हो। ये दा नहीं भूले हन ओ। तैं भुला गे हस मोला। अब मोला कही, मैं तो रोज पूछथंव कही। मैं भी नंदिनी बहन। मैं भी भिंडी बनाई हूँ, कहा था। सेम टू you. तुम्हारो घर में पेंटिंग कर रही हूँ, तो बता देबे। हाँ भैया, पेंटिंग करे बर होही तब बता देबे, अनिता, रेखा। हाँ, रुक ना, मोर ताजमहल ला बने दे पहले। ओए दे ताजमहल बनाथे कहाथे भैया रेखा हा, ओकर बाद आबे। और सब बढ़िया बढ़िया लाइक कर दो भाई, लाइव ला लाइक कर दो भैया, जो नया हो सब्सक्राइब कर दो। चाचा काउंटडाउन लगाथे ना एक ठो, ये बढ़थे देने वाले। नंदनी मिलान, आप सब्सक्राइबर बहन कहाँ है आपकी देवरानी? हाँ, जेठानी है हो। ये दे बैठे हे वा। प्यांसू ना बिटोवत हे, तो ओला सुलावत हे वा। नंदनी बहन, सब बढ़िया बढ़िया। अउ कौन सा वीडियो में का सब्सक्राइबर बढ़े, वो दिखथे। हाँ, सब में दिखथे। मैं आपको हमेशा याद करती हूँ, दी से बात करती हूँ तो आपको भी पूछती हूँ। Thank you बहन। आप पूछते हो, चालू है। सबको पहले पूछते हो। बताथे, बताथे तोरो वीडियो सब ला लाइक करत हूँ, देखत हूँ, मस्त मस्त बनावत हे सभी साग वीडियो। तहीं बढ़िया हस ज्योति, काबर जानथस, घर म रहिथस ना अकेला, जेन मन तेन बना लेथस, हमर जगह नहीं ना, त मोबाइल रखे के जगह नहीं, सबसे पहले। हव बहन, सब बढ़िया हूँ, और सब ठीक है दी? हाँ, सब ठीक है बहनी ज्योति, सब बढ़िया। आपकी का तक है? मैं छत्तीसगढ़ से हूँ, तुलेश्वर साहू। हाँ भैया, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। भाई कहाँ तक है सिस्टर? मैं पाँचवीं, ज़्यादा से ज़्यादा पाँचवीं पढ़े हूँ। नहीं पढ़े हूँ बहनी, इंग्लिश पढ़े नहीं आवे नंदनी मोला, तभो मोला बैठा देथे सामने म। मोला नहीं आय पढ़े ल, मत बैठा मोर सामने में कहिथे, तो बैठा देथे, चल पढ़, चल कहिके। मैं भी ही हूँ तुलेश्वर भाई, मैं भैया नहीं हूँ। तो का अस भाई? फुलेश्वरी पढ़ते हो? नहीं आय मोला इंग्लिश पढ़े ला, हिंदी में कमेंट करा। इंग्लिश कमजोर हे, देरी से पढ़थंव। मैं भी बिलासपुर से हूँ, कौन गांव से हो? डी के साहू। घर पर कहाँ रहती हो दी आप? कुछ दिनों के लिए छुट्टी मिली है तो रात को ही वीडियो बनाती हूँ। कहाँ काम म जाथस? नंदिनी बहन, फिर भी अच्छे से पढ़ लेते हो कमेंट को। नहीं आय लड़का, मैं फुलेश्वर साहू लड़का मैं हूँ। नंदिनी दी, नहीं पढ़े लेते हो तो सिस्टर मस्त। इंग्लिश म कमजोर हूँ मैं, नहीं आय मोला इंग्लिश पढ़े ला। ए, कैसे अपने अपन गिर जानिस? भाई, अब मोबाइल में रखो ला। ले ना, रख देना। अब वो यह होहिच ना, मुड़ गे दे। नहीं गिरा। हाँ, तेम रख रही। नहीं बनाना। फुटिस तो। का होगा? For this, Google Home can add information and capabilities for my responses. You can give the extension a try. ले बेटा, नहीं खड़ा कर दे। मैं पढ़ात हूँ, नहीं पढ़। एमा आथे नहीं आथे। और सब बढ़िया बढ़िया नंदनी बहिनी। एक तो पढ़ाई ऐसे है ना, उतारू जो है। ले बेटा, हम लगा। अच्छे से तो पढ़ ले, बस निकलते हैं। राम राम जी, सभी को राम राम। नीचे का बेटा मोबाइल ना। ओला मत, पूरा मोटा मोटा गला दिखत हे। कैसे करना था? ओकर रियल कर लियो, नीचे के पैर ला। रुक बे। नंदनी ला पूछत हे। मैं गांधी गतही कैसे हूँ? कितना लोग कहाँ के गांधी? गंडाई कथे का? हाँ, वही के। हाँ, वो पूछत हे। गंडाई से हूँ कहत हूँ। हाँ। सीजी गंडाई। अब ओमन तनवर मन कथे ना गंडाई। अच्छा सिस्टर, ओ मन पुनीत मन बात कर। अच्छा बैठ। बैठ, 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 इंग्लिश में मस्त नहीं बने जानता। बैठ तो हूँ। तो राधा बोल रही है, एक महीना हो गया था। ठीक से बैठ जा। बिंदास। दीदी, हेलो जी। हाँ, बिंदास। स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? नंदनी जी का कहते हैं, मुझे भी सपोर्ट करना। उमन हाँ पुनीत या ज्योति बहन, नंदनी दीदी भी ला सपोर्ट कर लेबे। आप कहाँ से हो पंकज भाई? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ठीक है सिस्टर, बढ़िया बढ़िया से वीडियो बनाथे नंदनी दीदी है। कोने कहा? बिंदास। आवाज मस्त। खाना पीना हो गए भाई? सब बढ़िया दीदी। हाँ, हमन भी सब बढ़िया हन। कथी से? वो दे, वो अच्छा। वही आईडी वही देखा था, मैसेज करूँ था, है ना? ठीक है बाय दीदी, जा रही हूँ, सिलाई करूँगी मैं। हाँ ठीक है बहन, अपन लिए भी बना लेबे और। बहुत हो गया का? सबसे बहुत हो गया। सास बहू हो गया क्या? सास बहू हो। ए मोर जेठानी है, मैं एखर देरानी हूँ। हाँ। और ये दे वारी से जो पुनीत है, ज्योति, ये भी हर हमर देरानी है। कहाँ के हरस दोनों? मोर दोनों। देवर बाबू, हेलो जी, स्वागत है लाइव मा। हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन। हेलो दिलमोहन भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो हेलो भैया, हेलो। और रेखा बहन बच्चे लोग कहाँ हैं? अभीच्चे सोइस हे दीदी दोनों कोई। दिवांशी पहले के सो गे रिहिस हे, प्रियांशु लो दे अभी सुला के आए हूँ। नमन, नमन सिंह। आज को दिखाथे। हाँ, सो गे दीदी, वो अभीच्चे सोइस हे, दोनों लइका सो गे। बढ़िया हो। हाँ भैया, हमन भी सब बढ़िया हन। महूँ बेमेतरा के हरव। अच्छा भैया, त बेमेतरा के हरस, बहुत बहुत स्वागत है हमर लाइव मा। और बता, खाना पीना हो गे? दोनों देरान जेठानी हरो, हरे हव। ए हर दीदी ए, मैं खाली छोटे हूँ। बढ़िया। अउ बतावा। जुटे हे आज तो। हाँ भैया, बहुत झन जुड़े रिहिस हे, सब भग भग गिन। 19 लाइक मिल गए। जुड़त हे, कहत हे, जुड़त हे। हाँ। अउ बता भैया, खाना पीना हो गे दिलमोहन भैया? मोर आईडी कर लेहू। सुनना या मनात हन कर्मा जयंती। अउ बतावा, कौन कौन मनावत हा कर्मा जयंती? और कर्मा जयंती की मन हार्दिक शुभकामनाएं, बधाई हो। सब्बो कोई दीदी के चैनल भी ला देख लिहा भाई। नंदनी दीदी मस्त वीडियो बनाथे, ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो, एला भी सपोर्ट करिहा। नहीं लगथे। एला कोन डालिस हे चाची? तैं हो? लाइव करे के पहले। वो अपने से होथे, वो अपने से आथे वो। को कर्मा जयंती की शुभकामनाएं कहत हे कोन ह? राकेश साहू। राकेश साहू, thank you भैया। आप मन ला भी कर्मा जयंती की बहुत बहुत शुभकामनाएं। कितना पढ़ाई है दीदी? नहीं पढ़े हन भाई हमन ज्यादा। पाँचवीं। बेट नहीं, ब्लू वानी तो का सीता, एकर बारे में हमन कुछु नहीं जानन दीदी हमन। कौन ब्लू? हाँ, आथे ना तो ब्लू वाला, नहीं जाना, दूसरे कोई के में देखे महूँ। साउंड वाला भौजी ह इंग्लिश ला पढ़थे अउ तेहा हिंदी ला ना वो भौजी। दोनों कोई पढ़थन ना, दोनों कोई पढ़थन, अउ दोनों कोई के इंग्लिश लो है, है ना? राकेश भैया, हमन खाए हवन आलू बड़ी और भिंडी। ये थोड़ा सही से नहीं आइला। ढीला हो जाई, ढीला हो जाई। हो गए हे। हो जाई अउ। सकरी गांव कहाँ पास है? यहाँ से बिलासपुर से। उसलापुर में। उसलापुर वाला सकरी ना, यहाँ से 10-12 किलोमीटर है, है ना? अच्छा, कम है का? सकरी है? 9 किलोमीटर, 8 किलोमीटर हो गया। लाइव को लाइक करो भाई सभी, कमेंट के चक्कर में भूल मत जाए। सब्सक्राइब भी करो। ए, सही बोलत हस भाई, सब कोई ना भुला जाथे लाइक करेला, अउ वैसने करत करत चले भी जाथे। नंदनी कथे मस्त हो सिस्टर, दोनों में भी जेठानी हे। तोला जेठानी बैठा दे। हमन चार झन नंदनी दीदी, चार झन। हमन एदे दो झन, एक झन अउ हे। कल के वीडियो, मतलब कल डाली तेन में देखे। अउ एक झन गाँव में रहिथे। चार देरान जेठान नू। अउ नया हो हमन सब्सक्राइब कर लिहा भाई, अउ लाइव ला लाइक कर लेहा। लाइक करथा त हमू ल बने लगथे, का बोलथे, चल कोई ला अच्छा तो लगा। 20 करा लाइक को, 20। 3 बजे तक 25 लाइक कर दो भाई। अउ बतावा भाई, कमेंट करा। तै भैया मन नहीं दे, वो तुमन लाइव आथो ता। लाइक बंद कर, लाइक बंद कर, लाइक बंद कर। बाय बाय भौजी, जा रहा हूँ। लाइक कर भैया, तो फिर बतात हूँ मैं, हाँ। बाय बाय राकेश साहू, लाइक कर भैया। जाए के पहले लाइक कर ले, हाँ भाई। बाय बाय मत कर, लाइक कर और कमेंट कर। देख ना, एक झन लाइक कर रहिस तेन हन। हाँ, अनलाइक कर, लाइक करके अनलाइक कर। अरे मोर एक ज्वाइनिंग हे बस। Joining, join. एक झन जेठानी हे कहत हवा। अच्छा दीदी, तुमन दोए झन बस, हमन चार झन हन दीदी। अभी मोर जेठानी घर आए। ये करी भौजी। मैं लाइक तो कर डरे हूँ, मोर में वाह छिपकली देवर बाबू। सब्सक्राइब करे हस के नहीं चैनल ला? ओखर नाम ही देवर बाबू है। अपन आईडी के नाम देवर बाबू रखे हे। वही तो कहत हूँ। ऐसे भी कहत हूँ। सीजी ब्लॉग ला जानत हस का? अभी तक से तो नहीं जानत हन भैया, हमन जितका आथे ओतका ला देखथन, लेकिन अभी वो चैनल ह नहीं आहे हमर म। अउ नंदनी दीदी बता, सब बढ़िया बढ़िया हे ता घर म? लइका मन सब बढ़िया हे? अमन वर्मा, हेलो भैया, स्वागत है लाइव म। और बता, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? ये कैसे ढीला हो गए हे? फिसल जावत हे दे। और बतावा भाई, कमेंट करा। मोर भतीजी भतीजा मन कहाँ हे? वो मन सो गए भाई। अभी मोर जेठानी आर्मी में लगिस हे। हाँ, हाँ दीदी, बढ़िया हे। सब मजे मा। पथरिया। तुमन के गाँव हा ना कहत हे। पथरिया तीन नहीं है भैया, वो दिन ते छट्ठी में गए रहे ना, तेन कती बर हेवय। का कहत हव तुमन? गायत्री, गायत्री। गायत्री पाल, का करत ह तुमन? हमन आप मन से बात करत हन। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ लाइव ला लाइक कर लिहा भाई, अउ जो नया हो, हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। दिल मोहन। लाइक तो करके करो। हाँ। ए का हो? पाँव परे हँव वो मोर भौजी हो। कति बार पाँव परे हस दादा? लाइक तो करे हँव। अच्छा भैया, त तोर ते तो फुल उम्मीद रहिथे कि तैं लाइक करथस करके। कहाँ से हव? हमन, अमन भाई, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। अमन भाई, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। राधे राधे जी, राधे राधे, स्वागत है लाइव मा। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। मोर पाँव परे हस। हाँ, देवर हस। हमर कति तो देवर के पाँव परथे, पाँव परत हँव देवर बाबू। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता जी। बहुत बहुत धन्यवाद भैया सपोर्ट करे बर। अउ बतावा, खाना पीना हो गए? कहाँ चले? ए, आ बैठ भाई। महू हा सीजी रायपुर से। अच्छा भैया, तुम रायपुर से है? अच्छा, हमन बिलासपुर से है। बिलासपुर में कहाँ से हो? कहाँ से हन, ओला तो बाद में बताबो भैया, हमन ब्लॉग वीडियो में बताबो। बिलासपुर के हरन, बिलासपुर में कहाँ से रहिथन, ओला ब्लॉग वीडियो में बताबो। अउ नहीं बताथे कहिके नाराज मत होहा भाई, ब्लॉग वीडियो में बताबो। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कछु नहीं है। बहुत बहुत स्वागत है जी लाइव में हमार सब कोई ला। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और कर्मा जयंती की हार्दिक शुभकामनाएं। शुभकामनाएं बोलते बोलते क्या? गिर गे मोबाइल हा। अउ बतावा। अच्छा, सॉरी, आवाज वाला बंद हो गई रहिसे। स्टैंड ला बने से लेवा ओ। हाँ भैया, हाँ। हाँ, आवाज नहीं आत रहिसे भैया, का बोलथे, बंद हो गई रहिसे, मतलब पता नहीं चलत रहिसे। मैं सोचत रहेंव खोल दूँ का। आज मंदिर जाहू त एक वीडियो बना। हाँ। चल ना, देखत हों। हाँ भैया, वो मंदिर वाला वीडियो डालथस तो कहाँ के? ओ चमगेदरा भांचा, ए देवर बाबू, बता का हाल चाल? जकजकहा नहीं तो, मोला जकजकही कहत हस। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? काय साग खाए हस? अउ बतावा भाई, अउ देवर बाबू कमेंट कर ना गा। कहाँ के अस, तेला बता पहले। कुसुम जी, सिमरन के सौरिन दाई के मंदिर हरे। हाँ, बने भैया, तोर गांव शिवरीनारायण हे, काश हमू रतेन उहें के लकठा म रहितेन त हमू ला जाए ला मिलतिस। हाय दीदी दीपिका, हेलो दीपिका बहन, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? ए हे दादा रे, यही लाइव हे। हाँ भैया, यही लाइव हे। अउ बता भैया, प्रेम भैया, सब बढ़िया बढ़िया? भागा बाई हाँ हे। बिचारी मोर नंदनी दीदी के का का नाव रखत रहिथस गा? ए बहन, सब बने बने। अउ बता प्रेम भैया, सब बढ़िया बढ़िया। कैसे खाना खाए बर आहूं कहे हो त घर के पता नहीं बताए त, अति कंजूस हच। हेलो निषाद भाई, हेलो मैम, हेलो भैया, स्वागत है लाइव में। हेलो एन सुमन भैया, स्वागत है लाइव में। राम राम भाभी जी, राम राम भैया। आप सभी बनाते हैं ऐसी वीडियो, जेठानी लोग भी बनाते हैं। हमन दोनों कोई ना मिल के बनाथन, मैं अउ दीदी। फिर निकल गए हो? भाग नो हो ना। ए प्रेम भैया के काय नाम रखे, एकर काय नाम रखे है दीदी, बता तो। तोला तो आने ताने किथे। जीजा जी का काम करथे हैं? का हो गिसे हो? तो फेविक्विक में चिपका देना। नहीं चिपका है। ओहा आइसक्रीम एजेंसी में जाथे अमन भाई, दिन भर भागत रहिथे, तेखर नाम से एखर नाम रखे हंव। ए दाई, कतका काम रहिथे भैया, त दीदी चल देथे। दीदी, एखर का नाम रखे हे, बता तो भैया के, मैं ह नहीं जानत हूँ। तो का नाम रखे भैया? ए वो सुन ना तो, मौसम बन। अउ जकजकहा देवर बाबू। भाग नहीं हूँ ना, भाग नहीं भागे, काम बुता रहिथे भैया, तेखर ले नहीं करत होही ना दीदी कमेंट जल्दी जल्दी। हवस दाई, हाँ। घूमे बर तो आवा कहिके तो बोलत रहे हव ना, मेला घूमे बर सब परिवार सहित। नहीं ले गए त कहाँ जाबो भैया, टाइमे नहीं मिला, मतलब छुट्टिए नहीं मिलिस हे भाई। कहाँ भागे हो? नहीं भागे भैया नंदनी दीदी ह। प्रेम भैया के नाम जी लेटर। वाह, का नाम है भैया। तोर चांदनी मन ला गुस्सा हो गे हे। प्रेम के चांदनी उड़ गे हे। कैसे भैया, प्रेम भैया? तो चांदनी कहाँ गंवा गे? मोर मेकरी भौजी हरस ओ, कोचई पत्ता के फूल संग जकजकही मजे। चमगेदरा देवर बाबू। अउ बता। राम पूजा सिस्टर अभी लाइव नहीं आए का? अउ लबरा प्रेम भैया कहाँ हस? कैसे करते घर के पता नहीं बताए मोला? खाना खाए ला बुला के हैं। पवन, हेलो पवन भैया। नहीं। लाइव ला लाइक कर लेहा जी, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा का का करत हो? हैं? का हो गए? कैसे? अभी डाल दिए। तो काबर जब डालना था जल जाएंगे, तो काबर डाल दिए? कौन गांव रहत जी? योगेश साहू। हाँ, बिलासपुर छत्तीसगढ़ के अन भैया। अउ बतावा। किरण दाई, हेलो, हेलो। लाइक वापस मत लो। देख ना दीदी, ये मन कैसे करथे, लाइक तक ला वापस कर लेथे, मन ले लेथे। तो का सब्सक्राइब करत होही मन? हाँ, रात्रि म उपास रहिथव? नइ रहन, नइ रहन। नहीं, मैं, हाँ। कोन कोन रहिथा तुमन नवरात्रि में उपास 9 दिन वाला? एको एको दिन भले रहि जाथन, अइसे 9 दिन वाला नहीं रहि सकन दादा हमन। कौन से गांव के हवा देवेंद्र? बिलासपुर से आन भैया। देख ना, पूरा ऊपर में काय फेंका थे, कोन हे? काय? देख के निकालना, पूरा लाइन में डोला थे। लाइन तो डोला थे तो हमार। भाई के चुपा से। बड़ बढ़िया हो। बाबा, है कि ना? कौन से गांव से? हाँ, आजा। कतना पढ़े हस? मैं ह नहीं पढ़े हँव भाई ज्यादा, मैं पाँचवीं क्लास तक पढ़े हँव। अउ बतावा, अउ प्रेम भैया कहाँ चले गए? चांदनी के पास चले गए इसका खोजे ला? का जमात हस? टूट गिस। निकल गिस रे। अउ सरपंचिन दीदी, वाओ, एक साल के नवरात्रि में कहाँ लेगबे घुमाए? रतनपुर कहत हे भैया, रतनपुर, रतनपुर जाबो रात को हुआ। कोन कोन जहा नवरात्रि में रतनपुर, तेला बतावा। हमन तो जाबो भाई। अमन भाई, ते नवरात्रि में उपास रहिथस का? सास हरे का? नहीं, मोर जेठानी हरे। नवीन साहू, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। कोन कोन? हाँ भौजी, हमन सब कोई हन भाई। लाइव ला लाइक कर ले हा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। मैं हर जाहूँ, लेकिन अभी नहीं, बाद म जाहूँ। अच्छा, मुस्कान भाभी आ लिही त फिर। हमर राजिम भी आ घूमे बर। हाँ भैया, हमन प्रेम भैया साथ आबो, प्रेम भैया लेगही घुमा, सॉरी जी, राम भैया लेगही घुमाए ला ना, त आबो ना राम भैया, ते लेगबे हमन ला। चल बाय, वो मोर छकही भौजी, बाय बाय देवर बाबू। हाँ, बताओ हाँ भाई, लाइव ला लाइक कर लेवा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। सब कोई मोर शादी बर आना। हाव, हाव, हाव। पागल, पागल हो पूरा सर्किट दिमाग में। ते हमर गाँव अउ घूमे ला ही मंदिर हौ, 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 साई। शैलेंद्र, भाभी जी क्या सब्जी खाई है जी? हमन आलू बड़ी सब्जी खान भैया। अउ बतावा तुमन का सब्जी खाए हा? सिद्धि माता मंदिर आबे ओ जी, कति बार हे भाई? अउ चकचकहा देवर बाबू बेमेतरा मेर। हव, हव, हव। पाँच कनस हे, हव। हव, हव। से इंग्लिश पढ़त हच। देखा दे, अटक अटक के पढ़त हव, त नहीं पढ़े हूँ का पाँचवीं क्लास, बता तो। नवीन ला पूछ। हाँ नवीन भैया, बता तो। बिलासपुर में एक नया चौक के नाम सुने हव आज। कौन सा चौक भाई? अउ लाइव ला लाइक कर लेहा जी, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। नौटंकी चौक नहीं जानो मैं, हाँ तो मैं नहीं सुने हो दादा, मैं अभी पहली बार सुनत हूँ। जलेश। कपड़ा मत ला बेटा, सब ला घर यहाँ ला ले बेटा। भूरम दीवा बिहू। हाँ भैया, आवो सब जगह आवो घूमे ला नवरात्रि मा, जहाँ जहाँ जाए ला मिली वहाँ वहाँ आवो घूमे बर। अउ चकचकहा देवर बाबू, चलो भौजी बा, तोला नहीं तो बहनी ला। हाँ चमगेदरा देवर बाबू, बाय बाय, गुड नाइट। काला ऊ। कल आना वो, कल हमन तो नहीं आ सकन भाई। देखो थे, इंग्लिश पढ़थन त तभे किथन हिंदी में कमेंट करे कर ऐसे कहिके। थोकन इंग्लिश कमजोर हे भैया। लाइव ला लाइक कर लेबो भाई, और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेबो। अब आप मन से रिक्वेस्ट है, बस गलत कमेंट बस मत करिहा। कमेंट करा तब बने कमेंट करा, और उल्टा सीधा करिहा तेन मन मत करा। हेलो पूजा बहनी, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आज लाइव नहीं आया हस का पूजा? श्याम, हेलो जी, हेलो भाई, स्वागत है लाइव में। कहाँ हैं आप? हम बिलासपुर, छत्तीसगढ़ से भाई। अउ पूजा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ गए रहे हो? मैं, हाँ, हमन उसलापुर गए रहेन बहन, का बोलथे, घर पूजा होत रहिस ना और बर्थडे रहिस हे, तो वही में गे रहेन ना, ओकर पहली दिन ना वहाँ मरही माता भनवाटंग गे रहेन, तो ना 2 दिन तक से मोला एको ठो टाइम नहीं मिले रहिस हे, तो मैं लाइव नहीं आत रहेन। कल सोचेंव जाने लाइव आहूँ ऐसे कहिके, कल भी रात को टाइम नहीं मिलिस, वही बहुत रात हो गे रहिस हे। शिवम का खाना हुआ जी? हाँ भैया, हो गए हमर खाना। अउ बतावा, आपन के खाना पीना हो गए? अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ पूजा, तोर खाना पीना हो गए बहनी? कमेंट करा भाई जल्दी जल्दी। पूजा, तैं भी लाइव आए हस? लइका के झन हे? दो झन हे भैया, दो झन। लइका के झन हे का? झन हे। तैं तो रिप्लाई नइ करत हस। कैसे नइ करत हूँ भाई? दे, जेन जेन ला पढ़े सकत हूँ, ओखर ओखर रिप्लाई देत हूँ भाई। सीजी से हो दीदी? हाँ, हमन सीजी से हन। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? का पढ़थस, पढ़त हस? काय? सीजी से मरवाही। का पढ़त हे कोन ह भाई? अउ बतावा भाई, आप कौन से? और तैं कहाँ से हस? मैं बिलासपुर से हूँ। अउ बता, खाना पीना हो गए? लइका मन हर ब्लॉग बनाए ही माता। हाँ बहन, वहीं गे रहे हूँ ना, तो बनाए रहे हूँ। देखे हस नहीं? हमर स्टैंड ह टूट गे जी, मोबाइल रखे के। एक साथ दो लेते हैं। बिलासपुर से मैं भी हूँ। अच्छा, आप भी बिलासपुर से हा? तुमन कहाँ से हा बिलासपुर में? लाइव ला लाइक कर लिहा भाई, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। व्यापार विहार, अच्छा, व्यापार विहार से हस। और बता। खाना पीना हो गए? लाइव ला लाइक कर लेहा भैया, जो नया होहा ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो, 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 स्वागत है लाइव मा। देवी नगर। अच्छा, शीतल जी कहाँ हे? ओ दे, वो ह ओती हे, रूम अंदर हेवय। दीदी, तोला पूछत हवं। आय? कोने, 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 कोने? अमन भैया। अउ बतावा भाई, का का सब्जी खाए हा? का सब्जी खाए हस अमन भाई? कर रहे हो क्या? रेशम, कुसुम जी। ए का भाजी ए दादा, काला कहिथे? कुसुम भाजी मैं पहली बार सुनत हंव। यादव जी। बीच बीच कमेंट करहूँ, महूँ लाइव में हंव दीदी। हाँ बहन, देखे हंव ते लाइव में हस तेला। आज मतलब तैं खाना नी खाए हवस? खाए हंव, खाए हंव, खाना खाए हंव, मैं खाए हंव। 2 दिन ले घूम घूम के ना थक गए हंव, त मोला थकासी आथे, मोला लाइव बंद करे के मन करत हे, मोला नींद आवत हे। मैं अपोलो से, अपोलो से मैं पक्का बता देहूँ। का चीज बता दे भैया? कुछ भाजी मही माँ बनाथे। ए दीदी, ए दे, भाजी काला कहिथे वो? भाजी? भाजी मतलब कुस भाजी लिखथे दे भैया हा। नहीं जानों। यश कुमार, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। पूछो कैसे? बता ना ता, बता ना, बता ना, बता ना कैसे? धनराम साहू, मैं कुसुम भाजी, कुसुम भाजी कहिथे दीदी, त कुसुम भाजी काला कहिथे? कुसुम भाजी नहीं सुने हम भाई, कहाँ सुने? रूपन ही, हेलो, हेलो, स्वागत है जी लाइव मा। भाभी जी, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया, बढ़िया? साइड ही। हेलो जी, स्वागत है लाइव मा। और बतावा, सब बढ़िया, बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब करिहा। और खाना पीना हो गया अपन के? मोबाइल फिसलेच करत हे। चिकन साग ला कथे कुसुम भाजी, हाँ भैया। हाँ, सीजी के हरन हमन। तो भाजी काला कहिथे, मैं जानबूझ के। लो भाभी जी, कैसे हो? हमन बढ़िया हन, हमन बढ़िया हन भैया। वो बताता है सब बढ़िया बढ़िया। अच्छे लगत रहे। सीजी के हरन भैया, लेकिन काला कथे कुसुम भाजी, मैं नहीं जानव। कैसना रहिथे, का रहिथे, और फिर खट्टा में बनथे, नहीं जानव मैं हा। रामेश्वर सिंह, वेरी स्वीट। स्वागत है जी लाइव में सब कोई के। अउ बतावा, सब कोई बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ जल्दी से 30 लाइक करा भाई। 43 झन जुड़े हा, लेकिन 26 लाइक हे, ला 30 करो। हरा रथे जी, अउ केसर हरा रहिथे, तेला तो सबो जानथन। भाजी ह हरा रही, पीला थोड़े ना रही। लेकिन मैं नहीं जानव भाई, कुसुम भाजी काला कहिथे। ले बताबे, कमेंट म बताबे कइसना ह रहिथे। साहू जी नमस प्रणाम दादा, कोने हे? ए मिस्टर, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? बलौद साइड मिलथे कुसुम भाजी। अच्छा, तभे हम नहीं जानन। ये कति बिलासपुर में मैं तो नहीं देखे हूँ भाई, ना गाँव में तको नहीं देखे हूँ। अउ कुछ भाजी ला बोलत होही, तेनो ल मैं जानव। मैं यूपी। अच्छा, अउ बतावा, लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ प्लीज हमन ला सपोर्ट करा भाई। कांदा भाजी ला बोलत हस का तैं हा? कुसुम भाजी, कांदा भाजी रहिथे, ऐसे पत्ता ओखर तीन चार ठो ऐसे कटे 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 वाला रहिथे, ओही ला कहत हस शायद, ओला भी खट्टा में बनाथे। सुनीता, नहीं। नहीं, त काला कहिथे भाई, मैं नहीं जानव। साइड ही। सब्सक्राइब करा भाई चैनल ला, लाइव ला लाइक करा। कमेंट करो, कमेंट करो भाई। अनीस, अनीस, अरे घाम हे, मत जा। कहाँ मत जा गे हे भैया हा? ओ भैया, वो अपन काम म गे हे भाई। अउ बतावा, तुमन का का करत हा? सब बढ़िया बढ़िया? शीतल दीदी का करत हे? नहीं दिखत हे। ये दे। मोला अकेला बैठार दे बहिनी, अपन ह काम करत हे। कपड़ा निकालत हे बहिनी, कोने? पूजा। ये भी हवा, कपड़ा तो निकालत हे, धूप मटला हे त। अरे यार, कहाँ है पूजा? वो दे पूजा, ले हेलो कह दे, राधे। हेलो, राधे। राधे राधे पूजा बहिनी। दे का लिखा है वो? कौन है? वीडियो में लाइव आए के का? मैं सोए हूँ। अच्छा, सोए रही तो अउ खाना खा ले हस? कर्मा जयंती नी मन हो का? आज मना डरे हन हमन कर्मा जयंती। मिठाई खाइस हे दीदी, हत्ती कन खाइस हे। सुना ना, ए, शुभम। प्रेम भैया, ए दादा, ए दादा भैया, ते कैसे भाग जथस गा, हमन ला सपोर्ट नहीं करस, बस पूजा बहनी बस सपोर्ट करथस। अउ चांदनी ला मिलिस, चांदनी हा नाम लेहा हाजिर होगे, लंबी उम्र हे दीदी के। हौ दो पूजा दी, पूजा हा इसने कहत हे, नाम ले लंबी उम्र हे तोर कहत हे। अरे बने हे। लाइव आए के का मतलब हे जी? लाइव आए के मतलब हेवय हमर वॉच टाइम और सब्सक्राइबर। तो मतलब हमन ला सपोर्ट करिहा त हमर वॉच टाइम बढ़ही। वॉच टाइम पूरा करवा देवा भाई, 4000 करवा देवा। बंदर हे आज। हाँ भाई, अब तुमन पूजा बहनी के तारीफ करिहा, हमन कहाँ बने लगबो? हमर गाँव म बंदरा आ जा। आज। चालाक हे दादा, पूजा दीदी ला, पूजा बहनी ला देख तो चालाक कथे, तोला कही ता। का कपड़ा निकलत? ऐसे कुछ नहीं है साहू जी। हाँ, हमर मन ला ज्यादा सपोर्ट नहीं करत, तो मैं कहूँ से भारी कल कैसे नहीं बताए हवस, कहाँ मेरे घर के होता, ज्यादा तो नहीं खाते हो, थोकुन तो खाते हो। खूब आगे बढ़ो। हाँ भैया, आप मन के आशीर्वाद रही तो बढ़बो, और सपोर्ट करिहा भाई हमन ला। तहूँ ला हम या करथन जी। हाँ भैया, वो तो दिखत हेवा भारी भात खाए बर नहीं बुलाए सके हो। दोनों झन के लाइव में नाचत रह प्रेम। गंगानगर म हे मोर घर हा। अच्छा। मंगला चौक हमन गे रहेन ना दीदी? ए दे देख मंगला चौक कति गे रहेन नहीं कल, बता कल गे रहेन, तो मैं बोले हाँ प्रेम भैया, भूख लगत हे, खाना खाए बर आहूँ कहे हाँ। हाँ। तो घर के पता नहीं बताइस। अउ भारी हमर ते कतेक मंगला चौक गे रहेन, ओकर आगे गे रहेन। कौन? जागेंद्र, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। क्या कर रही हो? हमन कुछ नहीं करत हन, बैठे हन, एदे बात करत हन आप मन से। और लाइव ला लाइक कर ले हा, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। ले ये दरी आबे ता कुछ स्पेशल बनवा देहूँ। कब जाबे तब? हाव, हाव। कौन भाभी? भाभी नहीं लिखा है। बैठे बात कर। कौन बैठे? अमन वर्मा, कौन बैठे? ही दी, कैसे हो? प्रदीप, हेलो प्रदीप भैया, हमन बढ़िया हन, बताते सब बढ़िया बढ़िया। कुकरी खाथस? कुकरी खाथव, लेकिन मैं तुम्हर घर आऊँ, कुकरी थोड़े ना खाऊँ। कुछ अच्छा से बनाबे, बनवाबे भाभी, तब खाऊँ मैं। कुकरी नहीं खाऊँ, कुकरी खाए बर नहीं आऊँ मैं। कुकरी अब नहीं मिठावे गा। ते खाथस नहीं भैया? मोर बिहाव नहीं होए दादा, तोर बिहाव हो लिही त आहूँ। त भाभी बनाही त खाहूँ। ले भैया, तोर बिहाव हमन जल्दी करवा देबो, हैं? मैं अउ पूजा मिल के ना तोर बर लड़की खोजबो ना पूजा। श्री राम, हेलो, हेलो जी, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? पवन निर्मलकर, अंडा बना। You are so, हाँ, करवाबो प्रेम भैया के। हमन तय मैं पूजा अपन पसंद के खोजबो एखर पर, हाँ लड़की। पूजा कोन हरे? पूजा भी ब्लॉग वीडियो बनाथे। ओ दे आ हे पूजा, वही हरे पूजा। मैं टेटकी तीर बिहाव करहूँ। अच्छा, टेटकी, वही टेटकी, का बोलथे, वो ब्लॉग मा, लाइव मा आथे तेने ना, मैं जान डरे हूँ। चांदनी ल बोलत हस। कहाँ के हस दीदी पूजा? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हरन भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? सिंगमा, आप बहुत सुंदर हो, आप बहुत सुंदर हो। लाइव ला लाइक कर लेवा भाई, और जो नया हुआ हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। दीपक वर्मा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूजा के बहिनी ला, अब मोला ये पता नहीं है भैया, पूजा के बहिनी कै झन हे, तेला मैं नहीं जाना, त मैं नहीं कह सकों भाई। अरे, लड़की ही खोजबो। हाँ। देख तो पूजा बहिनी का कहत हे प्रेम भैया। लाइव ला लाइक कर लेवा भाई, और जो नया हुआ मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। कैसे प्रेम भैया, ए साल शादी करवाबो तोर? अरे मैं पूजा मिल के खोजबो तोर बर लड़की ना पूजा, एक नंबर। कानी खोरी खोजिहा का मोर बर, ओ हमर ऊपर हे ना पूजा, हमन जैसे भी खोजिन तोला बिहाव करे ल पड़ही ओखर तीरा। ओ गा भाई हरा सुघर अइसन खोजबो तोर बर। महू हा। महू हा। चांदनी आगे। प्रेम भैया, चांदनी आगे शायद पूजा दीदी के लाइव, पूजा के लाइव मा। हेलो, हेलो जी, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कितना सारा का है? नारायण ही, हेलो जी, हेलो। ले तो कसम खा पूजा। वाह, चांदनी के नाम म कैसे करत हस, हाँ? चांदनी बर तो ते चमगेदरा बन के उड़त हवस ना भैया। भारी चांदनी के नाम म माँ कसम खाए ला कहत हस। हाँ। का हो गए? जल्दी से लाइक ला 30 करा भाई, त फिर मैं बंद हूँ। मोर लइका मन रोवत हे अब। अब बता प्रेम भैया, हाँ। चांदनी आ गई, सब भग गेच का गा। लाइव ला लाइक करा भाई, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब करा अउ कमेंट करा जल्दी जल्दी। कहाँ भाग गइस पूजा प्रेम भैया हा? कमेंट करा भाई। कमेंट करा भाई। का सब्जी बनाए रहे दीदी? मैं हा पूजा, मैं हा बनाए रहे हूँ बड़ी आलू। अउ बता तैं हा का सब्जी बनाए रहे? लाइव ला लाइक कर लेवा जी, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया। कमेंट करा भाई। विकास कुमार, हेलो, हेलो जी, हेलो। अच्छा पूजा, मुनगा बनाए रहे, बिकट मुनगा खाता, तोला बिकट पसंद हे का मुनगा? अउ कोई पंडित मिलही त जल्दी ओखर बिहाव करवा दे प्रेम भैया के। ए दे हमर घर के बगल में हे बहिनी पंडित, मैं बुलवात हंव, ओखर बिहाव जल्दी करवाबो। चल। राम राम भैया, राम राम, स्वागत हे लाइव मा। और फैमिली कैसी है जी? सब बढ़िया हे। अउ बतावा, आप मन सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले जी, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और कैसी हो आप जी? मैं भी बढ़िया हूँ भैया। बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए दोपहर के? मुकेश, हेलो जी, हेलो मुकेश भैया, स्वागत हे लाइव मा। Hello, hello. अउ बता, सब बढ़िया बढ़िया? रुक ना बेटा। लाइव ला लाइक कर लेहा जी, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जल्दी से 30 लाइक करा, मोर लइका रोवत हे, मैं बंद करूँ। यामिनी, हेलो यामिनी, अउ बता, का करत हस? सब बढ़िया बढ़िया? हम तो बढ़िया हैं, बढ़िया चल रहा है हमार। हमन भी सब बढ़िया हन। लाइक करा भाई लाइव ला, अउ जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब करिहा। कहाँ बर रोवत हे? सो के उठे बहिनी ते रोही, देख ना, जल्दी से 30 लाइक करा कहत हंव, बंद करूँ कहिके ता। से हरस? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ। अउ बतावा, तुमन कहाँ कहाँ से हा? चुप, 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 चुप। ए दीदी, कोई लाइक नहीं करत हे। हव, तो जल्दी बंद करो, कहिथंव पूजा, देख ना, कोई लाइक नहीं करत हे। वा से हो गो। हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। नमस्ते, नमस्ते। चलो भाई, मैं बंद करत हूँ लाइव ला, बाद में मिलथन शाम टाइम, रात को। अउ लाइव ला लाइक कर ले, अउ जो नया हो, हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। एक लाइक अउ बचे हे, 30 लाइक करा भाई जल्दी। मैं पटना से हूँ। अच्छा, दुर्ग से है। सब कोई लाइक करा, कर देवा भाई। पूजा के बात मान लेवा कम से कम, मोर बात नहीं मानत हे ता। ले चुप, चुप, चुप। हाँ, राजस्थान, जयपुर। अच्छा, जयपुर। हाँ। लाइव ला लाइक करा भाई। अउ ना, जो नया हवा ना, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। चलो, बाय बाय। ले होगे जी अब। हाँ, बहुत बहुत धन्यवाद 30 लाइक करे बर, अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर लेहा भाई, हमला सपोर्ट करिहा अउ मया दुलार बनाए रखिहा। चलो, आज के लिए बस इतना ही। मैं राजस्थान जयपुर से हूँ। हाँ भैया, चैनल ला सब्सक्राइब कर लेबे, जयपुर वाला। बाय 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 पूजा, बाय। ए रोवत हे बहिनी, अब मैं जात हूँ। अउ जल्दी जल्दी चैनल ला हमर सब्सक्राइब कर लिहा भाई, अउ लाइव ला लाइक कर लिहा। बाय बाय। हो सकी त रात के लाइव में मिलबो, चैनल ला सब्सक्राइब कर ले जिहा।